है राम। सतगुरु के दरबार में, अरे जामण बारंबार। भोली वसतु बतावसी मेरा सतगुरु है दाता। सतगुरु जी मेरा रे बाणिया, और करता बिणज बपार। बिना तकड़ी बिना पालणे जुग तोल दियो संसार। म्हारो शंकर भाई ढोलक बजावे नी जका आज बड़ा कोड कर बजावे, कारण इरो कोई कारण है। तोल जी जैड़ी आसामियां, अर्जुन भाई जैड़ी पार्टी, हमारो तो ये हाथ है। आज इन कोड घणो है, क्या के तीनूं कलाकार भगवान री कृपा होवे जण भेळा होवे। और लखदादे फर्श जी ने, मनीराम ने, जो आज आपां ने इतना हगळा ने भेळा करिया है, लखदाद ही है, हिम्मत करी है, छाती करड़ी करी है, जण घर में राखीजे, नहीं जण मुश्किल है। हाँ। तम गावणो तो काई है, गावणा आली तो बड़ी बात ही कोनी। हम गाणो जिकी मराज आली बा लटक है, हिताराम दादा आली, बा तो है कोनी। पण बस इयां ही धाको दिख जावे जिके में ठीक है, बाकी हाँ। हिताराम दादा री गायकी तो महाराज काई हुए बैर जी, थारे तम हगळी हाथां रे मोंकर निकली चीज है। आज म्हारे बूढ़ा बडेरा में गिणां तो और जे मायता में गिणां तो और बरोबरिया में गिणां तो म्हारे भैर जी एक है। बाकी फर्श जी रा में हुणे थे मन छाती कड़ी कर पणा, बाकी बा महाराज आली लटक कोनी, क्या के हिताराम जी तो भाई हिताराम जी होता, बांरी आवाज तो वाई होती। हाँ। अरे लागा लागा बाण मारे, हे शब्द गुरां रा, सैन सतगुरु वाला घायल होया ज्यांरी बातां। लगा लगा बाण भाई, अरे शब्द गुरु रा, अरे सैन सतगुरु वाला। अरे घायल होया ज्यांरी बातां। अरे। घोड़ा रे बाण म्हारे, अरे सैन सतगुरु वाला। अरे घायल होया चाले पांगा। अरे घायल होया चाले पांगा। अरे धर यजमान, हे भलाई रे टिक जावे। अरे शंकर, अरे भलाई टिक जावे। अरे सूख जावे समुंदरी सारा। अरे मैं तो मरतिया दिन, अरे मैं तो मरतिया दिन, अरे मैं तो मरतिया दिन, अरे कदी न भूलां। अरे कदी न भूलूं। अरे पियो जी करे विस्तारा। अरे पियो जी करे विस्तारा। अरे लागोड़ा रे बाण म्हारे, अरे शब्द गुरु रा। अरे सैन सतगुरु वाला। अरे घायल होया चाले पांगा। अरे सत री डोल मांई, अरे सतगुरु सूता, म्हारा धिन गुरु सूता। अरे मिलण री लग रही आशा। अरे गुरु प्रताप शरण, अरे केवे रविदास, अरे भण रविदास, अरे तारम तार मिलाई दाता। ओ तारम तार मिलाई दाता। अरे लागा लागा बाण म्हारे, अरे शब्द गुरु रा। अरे घायल होया चाले पांगा। अरे घायल होया चाले पांगा रे। आए, आए, बोले सतगुरु दीन दयाल की, माता गुरुदेव की। सत्संग गंगा की। बड़ी अच्छी बात लिखी है। अरे संत महात्मा। वाह। लागा बाण ज्यारे शब्द गुरां रा, घायल होए ज्यारी ए बातां। जिकरे शब्द री लागे सोई जाणे, गाफल क्या जाणे। म्हारा भाई। मेरा भाई। जे अगर शब्द रो फटीर लागोड़ो है नी, जिके नी ठा है। अरे, अरे। कबीरदास जी महाराज एक सवेर मैंने स्पेशल बात बताई है कि नुगरो नर एक बुरो और पापी मिलो हजार। हजार। एक नुगरे के शीश पर तो लख पापियां रो है भार। भार। नुगरो आदमी हुवे नी जिको सभा रे मायने बैठे कोनी, जे बैठे नी तो आप हंसलो बैठे, कोई करने ने बैठण दे। अरे, अरे। सुगरो आदमी बैठे तो ही फूटरो बैठे। जय हो। तार जाल दे। अर बोले तो ही फूटरो बोले। अरे, मीठी वाणी। अर बात करे तो ज्ञान री करे। अरे, अरे। क्यों के बीरे ऊपर भगवान दीनबंधु दीनानाथ री असीम कृपा हुवे। लागा बाण शब्द गुरुआं रा, घायल होया ज्यारी ए है बातां। बातां। परणी नार पिया री गम जाणे रे, काई जाणे नार कंवारी बातां। कंवारी बातां। जित्ती आ काया है। इरे जित्ते गुरु शब्द नहीं लागोड़ो है नी। हाँ। जित्ते आ नुगरी है। अर जिके दिन गुरु शब्द लाग जावे नी। अरे, अरे। बीरे मायने हुगरापणो बापर जावे। बापरे। दृष्टांत बतायो एक महात्मा। अरे। के बेल रे खाखड़ी लागे नी, जण लागतो ही छोटो होवे। हाँ। रंग रो ही हरो होवे। हाँ। दिखण में कोजो होवे। अरे, अरे। अर खावे तो ही वो खारो लागे। खारो, खारो, बीज खारा। हाँ। और जिके दिन बीरे मायने सुगरापणो आ जावे नी, जण वो आपरी उम्र रे मायने बड़ो हो जावे। अरे, अरे। रंग रो ही बड़ो सुरंगो हो जावे। हाँ। खुशबू भी में बढ़िया आवण लाग जावे। ए हे, मारग में नी ध्यान पड़ी, काकड़ी उड़ोड़ो है। हाँ, काकड़ी उड़ियोड़ो है। खुशबू आवे। और जीमे तो ही मीठो लागे। लागे, लागे। क्योंकि वो उळ जावे। हाँ। उळे नी जण बेल ऊं नाळ कट किनारे हो जावे। अरे। तो जिसी प्रकार के है इस सत्संग रे मायने। हाँ। संत महापुरुषां रे भजनां रे द्वारा। अरे। जिको कोई भगत तन मन बैठे है। हाँ। तो बेल जरूर खाखड़ी आळी तांई उळे। हाँ। इनमें कोई फर्क नहीं है। वाह। बाकी कई उळे तो कई उळे ही कोनी, आळा ही रह जावे। अरे, अरे, ऊपर करी टिक जावे। हाँ, आ कोई बड़ा बात कोनी। हाँ। तो परणी नार पिया री गम जाणे रे, काई जाणे नार कंवारी बातां, बिना भेद फिरे भटकती इण कारण खावे लातां। गहरी। अरे। बातां। लागा बाण शब्द गुरां रा, घायल होया ज्यारी ए बातां। क्योंकि घायल की गत घायल जाणे, जे कोई घायल होय। होय। परणी नार होवे बुद्धवंती, जाणे नार साजन री बातां। बातां। मुंहड़ महल में ताळी लागी, भूल गई है इदगे री बातां। कुबदा री। कुबदा री। जय हो। कुबद है नी जिकी बीरे मायने दौड़ जावे, क्योंकि गाड़ी आलो पत्तो फोरा ही फोरा आलो पार करे नी जण बीने पहली तपावे। जय हो। लाल चुट कर पछे बीरे घणे चोटां दे नी। जण बीरो पछे भले पावड़ो बणाओ चाहे कवाड़ो बणाओ। अरे। जण बीने पाधरो करे। तो जिसी प्रकार मांयली ऐब ने कूट कूट र बारे काढणी पड़े। हाँ। कुबद ने काढो पहली। ए गळा मत फाड़ो गेला रे, कुबद ने काढो पेला रे। के बोलो मीठी बाणी थाने पावे ऊनो पाणी, दूध रा खेलम खेला रे, गळा मत फाड़ो गेला रे, कुबद ने काढो पेला रे। जय हो, वाह भाई धर दी। धरे असमान भलाई डिग जावे, सूख जावे समुंदर सारा। अरे, अरे। मैं म्हारे पिया जी ने कदी न भूलूं, पियो जी करेला निस्तारा। निस्तारा। लागा है बाण शब्द गुरां रा, ज्यारे घायल होया है बातां। बातां। सत री परोळ में सतगुरु तापे। अरे, अरे। सत री परोळ। वाह। आ सत्संग है। हाँ। जठे सत री जाजम होए, बठे सत री परोळ होया करे। अरे। सत री परोळ में सतगुरु तापे, मिलणे री लग रही आशा। आशा। गुरु प्रताप शरणे केवे रविदासा, तो तार में तार मिलाई दाता। दाता भगवान रे द्वारा कनेक्शन होवे। हाँ। तो सत्संग रे माध्यम होया करे। जय हो। तो संत महापुरुषां बड़ी अच्छी बात बताई है। हाँ। लागा बाण ज्यारे शब्द गुरां रा, घायल होए ज्यारी ए बातां, ए बातां। ए बातां। बोलो भगत और भगवान की जय हो। दो भजन छोटा छोटा और कह दूं, क्योंकि कलाकार आज आपां कने भगवान की कृपा है, कई कलाकार जो और आ रिया रस्ते में। जय हो। दो तीन जणा फोन आ गया, दो तीन जणा मैसेज आ गया। आवो मौको। गावण आला तो होवे जितना ही चले, पधारो, पधारो, आगे पधारो। जय हो। श्रोतागण होवे नी जितना ही, होवे नी जितना ही पधारे, क्योंकि सत्संग है। हाँ। सत्संग आ गंगा गोमती है। अरे। गंगा गोमती रे मायने पधारो, आगे ने पधारो। नाम गलत थोड़ी दियो तुमने। गावण आला पधारे, सत्संग प्रेमी होवे जिका पधारे। अरे, अरे। प्रेम और भाव होवे नी जणे सब बातां होया करे। जय हो। यो बैर जी।